श्री सुखदेवाय नमः। ओम पवन सुत महावीराय नमः। ओम सतगुरुदेवाय नमः। ओम कुलदेवाय नमः। ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। ओम गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओम परम पूज्य सतगुरुदेव जी के चरण कमल और परम पूज्य 1008 महामंडलेश्वर गीता पीठाधीश्वर स्वामी प्रकाशानंद जी महाराज और परम पूज्य महाभागवत के श्रेष्ठ ज्ञाता महात्यागी ब्रह्मलीन श्री चंपा द्वारका शास्त्री जी महाराज और मेरे समक्ष बैठे हुए ब्रह्म विद्या के श्रोतागण, आपके हृदय में बैठे हुए परम पिता परमात्मा और अपने सतगुरु के चरणों में कोटि कोटि नमन। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, एह् जीव धरती पर औंदा ते चली जंदा, जिसी जन्म ते मौत आखने आं। जो आया है सो जाएगा, राजा रंक फकीर, कुछ सिंघासन चढ़ चले, कुछ बांधे गए जंजीर। जाना सारें, पर जेह्ड़े परमात्मा दे भगत किश करियै जंदे, ओह् जाइयै बनी जंदे, मरने दे बाद बनी जंदे, ओह् रेही जंदे। धर्म प्रेमी बंधु, बंदा चली जंदा, ओह् मुड़ियै लभदा नेईं। ओह्दी शकल सूरत गुम होई जंदी, आत्मा भामें मुड़ियै आई जा घर, पर होंदी ऐ नेईं ते है कुतै। ओह् शकल संसार चा गुम होई जंदी। चेता केह् रौंह्दा? ओह्दे कीते दे कम्म। ओह्दियां गल्लां चेता रौंह्दियां ते ओह्दे कम्म कीते दे चेता रौंह्दे। ओह् किश अपने नशान छोड़ी जंदे। जे ओह् समां नेईं रेहा, जिंदे विच साढ़े कन्नै रतन चंद इत्थै रौंह्दा हा, जां ओह् बजुर्ग जिस बेल्लै में आया इत्थै, ते अज्ज एह् समां बी नेईं रौह्ना जेह्ड़ा अज्ज ऐ। एह् बी चली जाना, असें बी सारी चली जाना। इस वास्तै नशान रौंह्दे, यादां रौंह्दियां। उ'नें यादां गी याद रक्खने वास्तै उं'दे नशान नाम ने जेह्ड़े ओह् लिखदे न। और धर्म प्रेमी बंधु, अपने पंज पति ने मिले, सूरबीर पति ने पंज। दादा भीष्म पितामह, गुरु द्रोणाचार्य, गुरु पुत्र अश्वत्थामा। मेरी लाज नेईं जाई सकदी, दुर्योधन मेरा चीर हरण नेईं करी सकदा। बड़ा फख्र हा। जिस बेल्लै सारियें अग्गें तरले कीते, कोई पेश नेईं गेई, दादा भीष्म पितामह ने बी शीश झुकाई, पतियें बी शीश झुकाई, गुरु ने बी शीश झुकाई लेआ द्रोणाचार्य ने। उस बेल्लै द्रौपदी जेह्ड़ी कोशिश करा दी ही अपनी सारी लाज बचाने दी, जिस हत्थै कन्नै साड़ी पकड़ी दी ही, ओह् खिच्चा दा हा जो पकड़ा दी ही, उन्नै उब्बी छड्डी ओड़ी। उन्नै आखेआ, "हे केशा, हे कृष्णा, मैं तेरी शरण च आं, चाहे मेरी लाज रख ते चाहे।" भगवान कृष्ण उस बेल्लै पर दुशासन ने 10,000 हाथी ताकत रखने आह्ला दुशासन साड़ी खिच्ची खिच्चियै सारे बाहर होई, साड़ी दी मुक्की, उ'नें आखेआ, "बनी नहीं गई कपड़े।" कि साढ़ी ऐ जां नारी ऐ, बिल्कुल समझ नहीं। परमात्मा ने लाज रक्खी लेई। द्रौपदी गुस्से च आई, भगवान गी आखदी, "तू आया प्रगट होइयै, घैंटा बाद में सकदी रेही, दुखी रेही, तू मिगी अपनी भैन बी बनाए दा, ते भैन इन्नी सकदी रेही ते भ्रा दिखदा रेहा, तेरे च शक्ति है ही, ते तू पैह्लें की नहीं आया?" भगवान कृष्ण बोलेआ, आखन लगा, "द्रौपदी, हे कृष्णी, हे भैन, कसूर मेरा नहीं, कसूर तेरा। पैह्लें तुगी बड़ा अभिमान हा अपने पतियें पर, दादा भीष्म पितामह पर, गुरु द्रोणाचार्य पर। जिसलै तेरी कुसै ने नहीं सुनी, ते तू उस बेल्लै आखेआ, 'हे कृष्णा, में तेरी शरण च आं।' में उस्सै दा आई गेआ, में गेदा होआ।" मीरा ने आखेआ, "में सुनी दियां न कथा तेरियां, तू मरे बगैर बाजी ला ले, तू नहीं लभदा।" झट मीरा ने करक पकड़ी, भगवान दा घर खड़ोइयै आखन लगी, "मारियै अपने ढिड्डै च लगी मर, जे तू दुद्ध नहीं पीना, इक मौका देना तुगी।" मुड़ी कपड़ा अग्गै कीता ते करक हत्था च रक्खी दी, ते जे नहीं पीता ते में मारियै तेरा नां चढ़ियै। कपड़ा परै कीता, भगवान कृष्ण प्रगट होई गे, उ'नें दुद्ध पीता। जिसलै मीरा ने बड़ी खुश, वापस गई, जाइयै आखदी, "पिता जी, भोग लाई आई।" उ'नें आखेआ, "मीरा, जे भोग लाई आई ऐ ते सारें गी दे चलाक तो थोड़ी थोड़ी प्रसाद।" उ'नें आखेआ, "पिता, कुत्थों देआं, उ'नें सारा पी।" पिता बोलेआ, "मीरा, भगवान कोई दुद्ध पींदा थोड़े।" उ'नें आखेआ, "की करदा?" उ'नें आखेआ, "मिम्मी रोज भोग लाना, इ'यां अग्गें धरनी, ओह्दा ध्यान करने, घैंटी बजाने, भगवान खंदा थोड़े ऐ।" उ'नें आखेआ, "केह् करदा?" उ'नें आखेआ, "बाशना आह्ला भुक्खा।" उ'नें आखेआ, "तुं'दे लेई होना बाशना भुक्खा, मेरा ते सारा पी ओड़ेआ।" पलाने आह्ला ते होऐ कोई। ओह् जेह्ड़े गैस्ट हे, परौह्ने आए दे, उ'नें आखेआ, "मीरा, झूठ मारा तू, कुतै डिग्गी पेई होनी ऐ, ठेडा लग्गा होना, कुड़ी डिग्गी पेई ऐ, भगवान बड़े दुद्ध पींदे।" ओह् आखन लगी, "में सच्च बोला दी, में कुतै नहीं डिग्गी, दुद्ध भगवान ने पी।" उ'नें आखेआ, "मीरा, जे इक गलास होर देचै ते अस तेरे कन्नै चलचै, पलागी?" उ'नें आखेआ, "हां, में तेरे गी औंदा, अ'ऊं तेरे कन्नै बी पलानी लेई जाऊं मास्टर।" उ'नें गलास दित्ता मीरा गी, मीरा फिर गई, आखन लगी, "हे कृष्ण, हे केशा, तूं गै मेरा पति ऐ, तूं गै परमात्मा ऐ, तूं गै सारा किश ऐ। मी हुन मता चिर नेईं दिक्खना, पैह्लें गै ओह् करक फड़ी लेदी, मी मरना मंजूर करना जे तू मिगी झूठे कीता ना सारे च। मी इक्कै गल्ल आखनी ऐ, तू सच्च दा प्रतीक ऐ, ते जे सच्च मेरा तू दुद्ध पैह्लें पीता ना, ते हुन बी पी।" फिर पर्दा कीता, भगवान ने दूआ गलास पी। सारे साष्टांग प्रणाम कीती मीरा गी। 5 साल दी मीरा गी परमात्मा दे दर्शन होई गे। उ'नें परमात्मा गी, भगवान कृष्ण गी अपना पति मन्नी लेआ। ते में हुन तन, मन, धन सारा किश तेरा, में संसार नहीं रचना, में ब्याह नहीं करना, में सारी उम्र तेरी होई, तेरी भक्ति करनी। धर्म प्रेमी बंधुओ, जिस वेले कोई सच्चे मन कन्नै परमात्मा कन्नै अपने आप गी जोड़ी लै, ऐसा हठ करे, कु'न आखदा परमात्मा नहीं औंदा? फिर कोई बुलाने आह्ला भी नहीं। भीलनी नीच जाति विच टुरे पै। ओह् कुबजा कदा टेढ़ी मेढ़ी ही, भगवान दी भक्ति दे विच साफ लगी रहा उसी, भगवान कृष्ण ने उस कुबजा ही उतारी। कोई पिछले जन्म दा रिश्ता परमात्मा अगले जन्म विच उसी तारी दिंदा, जोड़ी लैंदा मुड़ियै रिश्ता ओह्दे कन्नै। जे अज्ज स्त्री ऐ, जन्म मुक्की गेआ, उम्र मुक्की गेई ऐ, अगले जन्म विच अपने नमें सिरे बनी जंदा ओह्दे कन्नै। जदूं तक ओह्दे कन्नै नेईं मिलेआ, रिश्ता बनदा र'वै, भामें 20 जन्म लग्गन, 40 लग्गन, कोई फर्क नहीं ऐ, लेकिन रस्ता साढ़ा परमात्मा आह्ली बक्खी जाना चाहिदा ऐ, संसार आह्ली बक्खी नहीं जाना चाहिदा। बल्ले बल्ले बस। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। लाल कृष्ण लाल की जय। एह् बी मत कोई सोचै ते भगवान कुसै गी मिली जा, ओह् संसारी सुखी होई जंदा। नहीं होंदा। उसी खरै मता दुख होऐ जिसी परमात्मा। पांडवें कन्नै भगवान कृष्ण रेह् ते पांडवें गी थोड़ी दुख होऐ। 12 साल बनवास कट्टे। जेह्ड़ा मैह्ल बनाया उसी भी अग्ग लाई, अंदर जाके। भगवान बड़ियां परीक्षां, पर जिन्ना मर्जी दुख आवै, कदें दुखै बिच परमात्मा कन्नै होऐ, ओह् दुख भी असें सुख दा समान ऐ, की के मालक कन्नै। माता कुंती ने पांडवें खुश हे, उस दुख बिच खुश हे जिदे बिच मालक परमात्मा। ओह् दुख भी, ओह् सुख भी माड़ा, मैह्ल माड़ियां होन, सारा किश होऐ, धन भी होऐ, तंदरुस्ती भी होऐ, सब कुछ होऐ, इक परमात्मा नहीं कन्नै होऐ, ओह् कुसै लेखा नहीं, ओह् मुक्की जाना सारा किश, परमात्मा कन्नै ते रिश्ता गै नहीं बनना। जेह्दा परमात्मा कन्नै रिश्ता बनी जा, ओह् मुक्कने आह्ला नहीं, ओह् टुट्टने आह्ला नहीं, एह् सारा किश छुड़की जाना। परमात्मा कन्नै नाता बनाना। जिस बेल्लै मीरा जवान होई, मीरा दा पिता रतन सिंह 1526 ईस्वी च मुगलें कन्नै लड़दा मरी गेआ, युद्ध बिच मरी गेआ। मां भी मरी गेई। मीरा जवान होई। मीरा दी उम्र 16 साल। ओह्दे जेह्ड़े ताए चाचे हे, उ'नें सारे आखेआ, "मीरा दा ब्याह करी ओड़ो, की के मीरा संतें कन्नै रौंह्दी, सत्संग सुनदी रौंह्दी, जित्थै सत्संग होना चली।" परमात्मा दी याद बिच सरंगी फड़ी लेई, टल्ले ओह् ले लाई लैने, मस्ती च रौह्ना। उ'नें आखेआ, "अस राजपूत आं, अगर मीरा इस चाल्ली जा, साढ़ी शान च फर्क औंदा।" मीरा गी बड़ा समझाया, मीरा